गंगा जल पानी, गंगा जल पानी, आके चरण धुला श्यामा। राता हो गया चाननिया, आके चरण धुला श्यामा। राता हो गया चाननिया। हरि बोल। हरि हाथ मेरे विच केसर कटोरी हो, केसर कटोरी, केसर कटोरी। हाथ मेरे विच केसर कटोरी हो, केसर कटोरी, केसर कटोरी। आके तिलक लगा श्यामा, राता हो गया चाननिया। आके तिलक लगा श्यामा, राता हो गया चाननिया। हरि बोल। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। मिलिया रे बंसी वाले, ओ गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। श्री राधे, जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। कोई अपना नहीं है कोई, श्री राधे। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। श्री राधे। हरि बोल। मेहरबानी। दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिर दीवानी, गलियों में फिर दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिर दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे, जय हो। हरि बोल। अब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। ओ जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। श्री राधे, जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम। नारायण, नारायण, हरि ओम। तो अज्ज बड़ा बड्डा ध्याड़ा ऐ, भीम एकादशी। अज्ज जेह्ड़ा दिन ऐ, एह् साढ़ा पुन्न कट्ठा करने आह्ला दिन ऐ। एह् साल दे विच इक बारी औंदा ऐ। इसी निर्जला एकादशी भी आखदे ते भीमा एकादशी भी आखदे। आखदे इस दिना गी भगवान ने इन्नी महानता की देई ओड़ी। अज्ज आह्ले दिना गी परमात्मा ने सारे पुन्न जेह्ड़े न अज्ज आह्ले दिना च की रक्खी ओड़े कि भगवान इक बारी पंज पांडव जिसलै बनवास कट्टा दे हे ते पंजें पांडवें भगवान गी आखेआ, "भगवान, अस बड़े दुखी आं। जदुआं दे जम्मे दे आं, उदुआं दे दुख गै दुख दिक्खे, सुखा दा कोई दिन नहीं दिक्खेआ। परमात्मा, साढ़े पर एह् दुख कदूं कटोगन ते सुख कदूं औग?" दुर्योधन इन्ने पाप करा दा ते ओह् सुखी, ते अस पाप भी कोई नहीं करा दे ते अस दुखी। साढ़े उप्पर कि'यां सुख औग? उस्सै समें भगवान कृष्ण ने आखेआ, "ए पांडवो, तुस एकादशी दा व्रत करो। एकादशी औने आह्ली थोड़े दिनें गी। जेह्ड़ा मनुक्ख मेरी इस एकादशी दा व्रत करग, मैं वचन दिन्ना कि ओह्दे उप्पर दुख नहीं रौह्गन, सुख आई जाग। थुआड़े उप्परा दुख खत्म होई जाग। थुआड़े दुख जेह्ड़े न, ओह् दुश्मन कोल चली जागन, दुर्योधन दे घर चली जागन, ते तुस सुखी होई जाओ।" दुख आंदे पाप कन्नै, ते भगवान आखन लगे, "तुस एकादशी आवा दी ऐ, एह्दा व्रत करो।" पंजे पांडव पुच्छन लगे, "भगवान, एह्दा व्रत कि'यां कीता जंदा?" भगवान ने आखेआ कि जेह्ड़ी एकादशी आवा दी ऐ, एह्दा निर्जल व्रत करो। निर्जल ते जल नहीं पीना, निर्जल। सारे आखन लगे, "ठीक है," पर भीमसेन बोली पेआ। भीमसेन आखन लगा, "भगवान, मी ते नहीं व्रत करी सकदा, मेरे बस दा व्रत नहीं है।" क्योंकि भीमसेन जेह्ड़ा ऐ, 2 क्वांटल ते 80 किलो रोज भोजन करदा इक टाइम। 2 क्वांटल 80 किलो भोजन इक टाइम करदा। आखन लगा, "महाराज जी, मी व्रत कि'यां करङ? मेरे कोल ते व्रत निं होंदा।" भगवान ने आखेआ, "चल, तू मते निं कर, साला च इक एकादशी करी ओड़ेआं।" एह् जेह्ड़ी एकादशी, इसी तां भीम एकादशी आखदे। भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा इस एकादशी दे दिन मेरा पालन करग, व्रत करग, ओह्दे घर भी दुख नहीं रैह्न देङ, पाप दा नाश करी ओड़ङ।" इक बारी अन्न भगवान कोल गेआ, अन्न, एह् जेह्ड़ा अस खन्ने, अन्न आखन लगा, "भगवान, कुतै मी बी छुट्टी चाहिदी इक दिन, रोज मिगी खाई जा दे लोक, खाई जा दे, खाई जा दे, सारी दुनिया छुट्टी मनांदी ऐतवार, ते मिगी बी इक छुट्टी चाहिदी।" मिगी छुट्टी गै कोई निं, ऐतवार बी लोक मता खंदे मिगी। ते प्रभु, एह् भेदभाव थुआड़े घर कि'यां कि सारी दुनिया छुट्टी इक मनांदी ते मिगी छुट्टी कोई निं, मिगी बी इक छुट्टी देओ। भगवान ने आखेआ, "जाओ फिर एकादशी आह्ले दिन अन्न गी छुट्टी देई ओड़ो।" एकादशी आह्ले दिन अन्न बिच पाप दा वास होऐ। एकादशी आह्ले दिन भगवान ने आखेआ, अन्न बिच पाप रौह्ग। एकादशी गी जेह्ड़े लोक अन्न खाङन, ओह् पाप गी खाङन। जिन्ने चौलें दे दाने एकादशी आह्ले दिन बंदा खाए, इन्ने पाप गिनियै बंदे दे अंदर जंदे। तां एकादशी गी चौल निं खंदे। जे तुसें 1000 चौलें दा दाना अंदर खाई ओड़ेआ ते 1000 पाप थुआड़े अंदर चली गेआ। भगवान ने आखे दा कि एकादशी गी अन्न बिच पापें दा वास हो। अन्न गी छुट्टी दित्ती दी एकादशी आह्ले दिन भगवान। जि'यां सानूं ऐतवार छुट्टी होंदी, नेईं छुट्टी होवे ते अस किन्ने दुखी होई जंदे। इ'यां गै अन्न बिच पाप रौंह्दे एकादशी आह्ले दिन। फिर अस एह् गल्ल आखचै कि कि'यां पता लग्गग कि साढ़े अंदर पाप चली गे न? पाप बंदे दी बुद्धि भ्रिश्ट करी ओड़दी। पाप जि'यां ज्यादा होंदे ते बंदे दी बुद्धि भ्रिश्ट होई जंदी। बुद्धि भ्रिश्ट दा मतलब कि ओह् बंदा फिर कुसै दे आखे निं लगदा, ना ओह् मां प्यो दी मनदा, ना ओह् जनानी दी मनदा, ना ओह् कुसै दी मनदा, मन मर्जी दा इ'यां मूर्ख जेहा बनी जा। पाप बंदे गी मूर्ख बनांदा। पापा ने केह्ड़ी ओह् डांग मारनी ऐ सिरा च, उन्न सिर्फ बंदे दी बुद्धि मलीन करी ओड़नी, भ्रिश्ट करी ओड़नी। और जि'यां जि'यां मनुक्ख दी बुद्धि भ्रिश्ट होंदी जाग, ओह् पूजा पाठ कोलू दूर होंदा जाग, ओह् अच्छे कम्में कोलू दूर होंदा जाग। पाप बंदे गी अच्छे कम्म कोलू दूर करदे, पूजा पाठ कोलू दूर करदे, नित निजम कोलू दूर करदे। जिसलै बंदा इ'नें चीजें कोलू दूर होवे ते ओह् फिर राक्षस जे सुभाऽ दा होई जंदा बंदा। ते आखदे उस्सा समें भीमसेन ने बड़ी मुश्कलें, भगवान ने आखेआ, "तू साला च इक गै व्रत करी ओड़ा कर, जेह्ड़ा अज्जा आह्ला।" इसी भीम एकादशी आखदे न। इस दिन भीमसेन ने व्रत रखेआ भगवान दे आखने, "तू मते निं करेआं, तू इक व्रत करी ओड़, में तेरे तां बी सारे दुख खत्म करी ओड़ङ, दलिद्दर खत्म करी ओड़ङ।" तो इस करियै इसी भीमा एकादशी आखदे। अज्ज ओह् बड़ा बड्डा दिन ऐ एकादशी दा। अज्ज जेह्ड़ा मनुक्ख कोई मासा हारा बी कोई दान करदा, कोई पुन्न करदा, ओह्दा अक्षय होई जंदा। अक्षय दा मतलब कि ओह्दा कीते दा मुकदा गै नेईं। एह् बी कुछ दिन होंदे न, एह् बी कोई इ'यां सबब होंदा। अज्ज जेह्ड़ा कीते दा तुसें दान ऐ, कुसै गी पानी पलैना, कुसै गी दान करना, ओह् दान मुकदा गै निं ऐ। ओह् अग्गें बंदे दा बधदा जंदा, बधदा जंदा, ढेर लग्गी जंदे बंदे। एह् दिन ऐसा रक्खे दा भगवान ने। भगवान ने आखे दा ना, कादसी गी पुन्न करने कन्नै इक पुन्न 1000 गुणा ज्यादा होई जंदा। तो एड्डा बड्डा अज्ज दिन ऐ कादसी दा। जे अस सत्संग सुना दे आं ते सत्संग दा बी बड़ा म्हात्म एह्दे बिच। कादसी गी ते वैसे बी दस्से दा कि दूर बी जाइयै बंदे ने सत्संग सुनी लैना चाहिदा कादसी आह्ले दिन। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ, ओ मुरली तेरा। कुस सुनै ते अपनी सनाओ हा। रामा लड़िया। कुस सुनै ते अपनी सनाओ। रामा लड़िया। कित साडी गली वल आ। बंसरी बालड़िया। कुस सुनै ते अपनी सनाओ। मुरली बालड़िया। जय हो। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। जय हो। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनू याद करावां। रोज मैं तैनू याद करावां। टुटदे ना, टुटदे ना रोज पलाओ मुरली बालड़िया। टुटदे ना रोज पलाओ मुरली बालड़िया। कित साडी गली वल आ। बालड़िया। कुस सुनै ते अपनी सना। बंसरी बालड़िया। जय हो। जय हो, जय हो, जय हो। श्री राधे, हरि बोल। अर्जुन वांगू तोल बिठा के। अर्जुन वांगू तोल बिठा के। बांग सुदामा गल नाल ला के। बांग सुदामा गल नाल ला के। सानू भी, सानू भी गल नाल ला मुरली बालड़िया। सानू भी गल नाल ला मुरली बालड़िया। कित साडी गली वल आ। बालड़िया। कुस सुनै ते अपनी सना। बंसरी बालड़िया। हरि बोल श्री राधे। रेत मकोके कद उठावां, रोज मकोके कद उठावां, कद उठावां नमीं रौंसियां पावां, कद उठावां नमीं रौंसियां पावां। सानू भी अपना बनाओ मुरली मालड़िया, इक साडे भी कर फेरा पाओ मुरली मालड़िया, इक साडी गली वल आओ हमारा मालड़िया। तुस सुन के अपनी सुनाओ बंसरी मालड़िया। श्री राधे। हरि बोल श्री राधे। जय हो, जय हो, जय हो, जय हो। प्यार तेरे दी भुख बिछावां, प्यार तेरे दी भुख बिछावां, दे दर्शन दा सुख बिछावां, दे दर्शन दा सुख बिछावां। इक सानू भी अपना बनाओ मुरली मालड़िया। इक सानू भी अपना बनाओ मुरली मालड़िया। इक साडी गली वल आओ हारां मालड़िया। तुस सुन के अपनी सुनाओ मुरली मालड़िया। श्री राधे। हरि बोल। रोज मैं तेरे मंदिर आवां, रोज मैं तेरे मंदिर आवां, रोज मैं तैनू याद करावां, रोज मैं तैनू याद करावां। देना है, देना है, रोज बुलाओ मुरली मालड़िया। दुख देना रोज बुलाओ मुरली मालड़िया। कित साडी गली वल आओ हारां मालड़िया। तुस सुन के अपनी सुनाओ बंसरी मालड़िया। श्री राधे। जय हो। जय हो श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सुना रहा कि रामायण च लिखे दा कि गुरु बिन भवनिधि तरहि न कोई, जो बरिंच शंकर सम होई। रामायण च लिखे दा कि गुरु किरपा दे बगैर कोई भी बंदा अपने जीवन दे विच तरक्की नहीं करी सकदा, कोई भी बंदा अपने जीवन गी सफल नहीं बनाई सकदा। दिक्खो, गुरु बंदे दा जीवन बदलदा। बाबा सिद्ध गौरिया हा ना, ते खूनी बादशाह, इसी लोग खूनी बादशाह आखदे। रोज कत्ल करना, रोज बंदा मारना, रोज ब्याह करना, इन्ना बिगड़े दा। पर जिसले जीवन दे विच गुरु आया, उ'ऐ खूनी बादशाह बाबा सिद्ध गौरिया बनी। आखदे रोज नेह नेह कत्ल करदा हा इन्ना, पर संतें दे कन्नै रेहियै, संतें दी संगत करियै बंदा देवता बनी जंदा महाराज। जि'यां साढ़े महंत बुड्ढू जी ने कि संतें दा आना जाना लग्गी रौंह्दा, संतें कन्नै दोस्ती पाई दी ऐ। अज्ज कोई भंडारा करा दे, कोई सत्संग करवा दे, कोई दान करा दे, कोई पुन्न करा दे। अच्छी संगत दा एह् प्रभाव ऐ। आपूं बी तरदे ते लोकें कोलों बी पुन्न करवाइयै ते लोकें गी बी तारदे ऐसे लोक महाराज। आखदे इक दर्जी ही ते खूनी बादशाह उस दर्जी गी आखन लगा, "मिगी इक कुर्ता सीऽ दे, पोशाक। ओह् ना उसी कैंची लग्गी दी होनी चाहिदी, ना सूई लग्गी दी होनी चाहिदी, ना धागा लग्गे दा होना चाहिदा।" हून दस्सो, सूई बगैर, कैंची बगैर, धागे बगैर कोई कुर्ता सिलोग? एह् कु'न आखा दा? बाबा सिद्ध गौरिया, जिसलै खूनी बादशाह। इसी संत बनाने आह्ला कु'न ऐ? इसी योगी बनाने आह्ला कु'न ऐ? इसी सिद्ध बनाने आह्ला कु'न ऐ? गुरु महाराज। गुरु दे बगैर नहीं बंदा बेड़ी पार होंदा। उत्थे रोज कत्ल करने आह्ला, अज्ज लक्खां लोक ओह्दे दरबारे मेला लग्गा दा ऐ, पर जे गुरु नहीं मिलदा। दर्जी गी आखन लगा, "भाई, तेरी बारी ऐ, इक कुर्ता सीना, ना सूई ते ना धागा ते ना कैंची लग्गे।" हून ओह्दे बगैरा कुर्ता कि'यां सीना, दस्सो तुस? सवेरे मिगी कुर्ता चाहिदा, जे देई ओड़गा ते खरा, ते नेईं ते तेरा सिर भरे। क्योंकि खूनी बादशाह हा। बस पूरे परिवार च रोना शुरू होई। पता कि कुर्ता सनोना नहीं बगैर कैंची सूई धागे दे, ते हून मरना मरना ऐ। मातम पेई गेआ, रुट्टी बनना बंद होई गेई, चु'ल्ल बंद होई गेई, एह् चिंता लग्गी दी कि कल केह् होग। मैं सना दा हा उस समें, नारायण, उस समें रैंह्दे जित्थै ऐ ही, बाज बंद कीते दा हा बक्सा। उस समें थोड़ा जेहा इत्थै कर दित्ते पैह्ले। नारायण। हां। तो दर्जी रोआ दा हा बेचारा, भई सवेरे खूनी बादशाह ने मिगी मारी ओड़ना। पर जि'यां बुड्ढू महंत दा संतें कन्नै लिंक ऐ ना, इ'यां उस दर्जिया दा बी संतें कन्नै लिंक ऐ। संतें कन्नै जेह्दा लिंक होंदा, ओह्दे उप्परा केईं बिपतां कटोई जंदियां, दुख कटोई जंदे। साधु दे दर्शन गै पुण्य दा खजाना होंदा, ते पुण्य गै दुक्खें गी कटदे। सारा परिवार रोआ दा हा कि सवेरे कि'यां बादशाह दे सामने होना। उद्धरा गुरु गोरखनाथ अपनी जमात लेइयै आई। गुरु गोरखनाथ कन्नै 1.25 लक्ख साधु चलदा हा। 1.25 लक्ख साधुएं दी टोली चलदी ही गुरु गोरखनाथ दे कन्नै। इन्ने सिद्ध महापुरुष हे। पर जेह्ड़ा गुरु गोरखनाथ दा जन्म हा ना, ओह् कुसा मां दे गर्भ च नहीं होया, ओह् गोहे दे विच होया। दिक्खो किड्डा बड्डा योगी सिद्ध हे। एह् जेह्ड़े सिद्ध योगी संत होंदे ना, एह् कमला दे फुल्लां आंगर चिक्कड़ा च पैदा होंदे ते कमला दे फुल्लां आंगर खिलदे। जिन्ने बी तुस संत दिक्खेओ, उस्सा समें, नारायण, नारायण। आखदे गुरु गोरखनाथ दा जन्म कि'यां होया? किड्डा बड्डा गुरु ही ते जन्म कि'यां होया? एह् गोहे दे विच। जेह्ड़ा गुरु गोरखनाथ दा गुरु ही ना मसिंद्री नाथ, गुरु परंपरा चलदी आई है महाराज। मसिंद्री नाथ इक दिन इ'यां आए भिक्षा मंगन, एह् जो संगतें दी लैह्र होंदी, एह् भिक्षा मंगनी संगतें दी लैह्र होंदी, लोकें गी तारना होंदा उ'नें भिक्षा मंगियै। एह् जेह्ड़े संत थुआड़े कोलू 10-10 रपेऽ लैंदे न, 100-100 रपेआ लैंदे न, एह् कैह्ली लैंदे? थुआनू तारने लेई। उ'नेंगी ते जरूरत गै निं होंदी। ओह् थुआड़ा कल्याण करने लेई। कोई इ'यै लेआ भंडारा लाई ओड़ङन, इ'यै लेई अग्गें कोई सबील लाई ओड़ङन, थुआड़े कोल पुन्न कराङन, नेईं ते बंदा कुत्थै पुन्न करने आह्ला? एह् ते पुन्न करने कोल परहेज करदा बंदा, पर संत गै न जेह्ड़े पुन्न करवांदे न। नारायण। नारायण। हां, उस्सा समें सुनो, गुरु गोरखनाथ दा जन्म कि'यां होया? गुरु परंपरा ऐ, सिद्ध परंपरा। मसिंद्री नाथ इ'यां मंगा दे हे, भिक्षा मंगदे, पंज घर मंगदे हे। साधु जेह्ड़ा होंदा, ओह् कुसै गी तारने लेई मंगदा। इन्ने चिरै इक जनानी बर्तन लेइयै आई, कन्नै ओह् साधु गी बर्तन पा दी ते कन्नै रोआ दी। ते साधु दे अंदर दया बड़ी होंदी, साधु दयालु बड़ा होंदा, ओह् कुसै दा दुख नहीं दिक्खी सकदा। उस्सा समें गुरु मसिंद्र नाथ ने आखेआ, "देवी, तू कैह्ली रोआ दी?" हुन साढ़े महंत बुड्ढू होर न ते इं'दे कोल बी रोंदे लोक औंदे, दुखी लोक औंदे, टटेआंदे औंदे, लेकिन लोकें दियां दुख दलिद्दर दूर करदे ते फिर लोक खुशी खुशी दे इत्थै औंदे, क्योंकि संत लोक दुख कढदे लोकें दे, साधना करियै, तप करियै। गुरु मसिंद्र नाथ ने आखेआ, "देवी, तू कैह्ली रोआ दी?" आखा दी, "महाराज, 12 साल होई गेआ ब्याह होए दे, मेरे घर पुत्तरा नहीं ऐ, मैं तां रोआ दी।" साधु फक्कड़ बाबा हा, सिद्ध हा, लैह्र आई, झोले बिच्चों इक बभूत दी पुड़ी कड्ढी, सुआह दी पुड़ी। दिक्खो, सुनो, गुरु मसिंद्र नाथ ने झोले चों सुआह दी पुड़ी कड्ढी, कन्न पट्टा बाबा हा, आखदा, "लै देवी, सुआह खाई लैयां, तेरे औंदे साला ही पुत्तर होग।" सुआह कन्नै पुत्तर थोड़े होना। होई सकदा उस सुआह गी फूकर मारी ते खरे कोई अपनी तपस्या बिच पाई होग। तपस्या कन्नै पुत्तर होंदा, सुआह कन्नै थोड़े होंदा। संत जो कुछ दिंदे ना, ओह् ब्हाना होंदा, बाकी होंदी उं'दी अपनी कोई मेहनत ऐ। जिसलै ओह् सुआह दी पुड़ी लेइयै घर गेई, बाबा गेआ चली, सुआह दी पुड़ी लेइयै घर गेई, ते कोई गुआंढन आई, आखन लगी, "कोई बाबा आए दा हा, ओह् मिगी सुआह दी पुड़ी देई, आखन लगा, 'खाई लैयां, तेरे पुत्तर होग।'" आखन लगी, "सुट्ट परे, बावे दी सुआह खा दी, सुआह कन्नै बी कदें पुत्तर होंदे?" ओह् ओह्दे आखे लग्गी, संत दी नहीं मन्नी। ओह्दे आखे लग्गी ते उन्न सुआह् दी पुड़ी जेह्ड़ी ऐ गोहे दे ढेरा पर सुट्टी ओड़ी। बाह्र ढेर हा लग्गे दा गोहे दा, उत्थै सुट्टी ओड़ी ओह् पुड़ी मसिंदर नाथ ने। ओह् साल भर लोक ओह्दे उप्पर गोहा सुट्टदे रेह्, सुट्टदे रेह्, बड़ा बड्डा ढेर होई गेआ। जिसलै बड़ा बड्डा ढेर होई गेआ ना, ते साला बाद फिर गुरु मसिंदर नाथ आए। अग्गें ओह् फिर रोआ दी, जिदे कर्में च रोना उसी कु'न स्हाए। फिर रोंदी रोंदी आई, उन्नै आखेआ, "हून कैह्ली रोआ दी? तुगी ते मी फल देई गेआ हा, हून की रोआ दी? कुत्थै ही सुआह् जेह्ड़ी दित्ती ही मी?" आखन लगी, "गोहे च सुट्टी ओड़ी।" उन्नै आखेआ, "दस्स कुत्थै सुट्टी ऐ?" महाराज जी, जिसलै गोहा पिच्छे ढाया ना, ते गोहे दे ढेरा बिच्चों इक निक्का जेहा सोह्ना बच्चा निकलेआ, ओह् गुरु गोरखनाथ होआ। गुरु गोरखनाथ दा जन्म गोहे दे ढेरा च होआ। पर प्रसाद कोह्दा? मसिंदर नाथ। जिसलै गोहे दे बिच्चों बच्चा निकलेआ, ओह् सिद्ध हा, योगी ही, संत हा। संतें दे जीवन गै इ'यै लेह् न। वेद व्यास ऋषि ही, जिनें एड्डे बड़े 18 पुराण लिखे दे, ओह् बी इक मलाह दी कन्या च होए, मलाह दी कुआरी कन्या च। एह् लोक चिक्कड़ा च पैदा होंदे ते कमला दे फुल्लां आंगर खिली जंदे, महाराज। आखदे उस्सै समें इंदी पूर्ण तपस्या होंदी, एह् रब्बी पुरुष होंदे। उस्सै समें महाराज जी जिसलै आखन लगी, "महाराज जी, मेरा बच्चा," उन्नै आखेआ, "हून तेरा निं ऐ, हून मेरा ऐ। तूं ते सांभेआ गै नेईं, तूं ते संतें दे आशीर्वाद गी सांभेआ गै नेईं। तुगी मी आशीर्वाद दित्ता हा, अपना तप दित्ता हा कि 12 साल होई गेआ तेरा ब्याह होए, तेरे पुत्तर नहीं, मी अपनी तपस्या तुगी दित्ती ही, लेकिन तेरे कोल तपस्या सरमोई नहीं ऐ, संतें दा आशीर्वाद सरमोया नहीं। जा, हून तेरा पुत्तर नहीं, हून मेरा।" गुरु गोरखनाथ गी कु'न पालेआ? मसिंदर नाथ ने। इक नंबर दा योगी सिद्ध होया, शिव जी दा अवतार होया, ओह् गुरु गोरखनाथ। ते गुरु गोरखनाथ कन्नै 1.25 लक्ख साधु चलदा हा, जमात चलदी ही, साधुएं दे टोले चलदे हे पैह्ले। जेह्दे घर पानी पी जंदे, उस घरा गी हरा भरा करी जंदे हे, क्योंकि संतें दे चरणें च बरकत होंदी ऐ। जित्थै संत कुसै दा पानिया दा गलास पी जान, उ'नें लोकें गी मालो माल करी जंदे न महाराज, एह् पक्की गल्ल ऐ। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। राणा मारी मैं ते थक गईयां। ओ राणा बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। ओ अपने हरि दे